टुडे माय टॉपिक इज अबाउट अरेस्ट मैरिज विस लव मैरिज। अरेस्ट मैरिज करले के की फायदा गिन आर गुना रिगिन आर लव मैरिज करले के की फायदा गिन आर की गुना रिगिन ओ बदे इनर बाबुता जारा केछु डिस्कशन करियु। तो आज जर वीडियो को हर उगर वहंगे स्टूडेंट ला बोरी हर उगर बायर ला बिशी इंपॉर्टेंट है। अनरा जे जब शादी करी ना फलो इतरा ऐसा यो शादी करी फला इतरा ऐसा यो क्या लाइन होले वीडियो को मारे बिशी इंफॉर्मेशन अकल फायबा। अनरा वीडियो वाले शुरू तुले तुले रे आखिर हो जिंदो सब बोरी रे आई आशा करी वीडियो का शुरू न करी बार आगतु आई नरकन होता शेयर करी वाला सार आर उगर फुआ एक कमेंट बॉक्स में रखन कमेंट गजी। फुआ का नाम है रफीक नूर। फुआ भाई यहाँ रहते दे आर एम एस बेलाल। होप यू आर वेरी वेल एंड गुड हेल्थ। लव मैरिज इज बेटर और अरेंज्ड मैरिज मेक ए वीडियो प्लीज। तो फुआ भाई फॉलो शुरू मारा आतु हुसल लगे आई कह नसियान अलहमदुल्ला अल्लाह बेसि भाला रे क्या रे आशा करे तुय बाला हजूरी या बात हुसल लगे लव मैरिज कर ले बाला ना कि या अरेंज मैरिज कर ले बाला। तो लव मैरिज मानी यान देखी जिया नारा निजे खुद सहे बिया करी इबार हद लव मैरिज अरेंज मैरिज हद यान रे जीवा माँ बाप सहे रानी यान हद अरेंज मैरिज। तो ये दिनियान दरमियान मारे हन होता कान मारे हन शिजगन गरी ला आरा ला बाला हन गान मारे बेसि बाला यान रला। तो ये आनला सवाल गान बेसि डिफिकल्ट सवाल है किंतु बेसि केल्लाइन हद एक्सपीरियंस ना दी मानसा इनला सवाल इन बेसि डिफिकल्ट। तो किंतु डिफिकल्ट हलियो किंतु कहीं जा तुरा मुरा इनफॉर्मेशन जानी आज जा अनरा शेयर करा सायुम वीडियो इबार आन भीतु। तो आशा करी अनरा बयान दे वीडियो वर्ष तुले तुले आखिर पर्यत सबा बरियर आई अनुराग तक स्पेशली रिक्वेस्ट चैनल सब्सक्राइब नगर दिल आज सब्सक्राइब कर दे प्लीज आरोग्य बाहर हाँ मुका शेयर कर वाती वाती बेल आइकन दबा दी जाए क्या लाइन हेल्ले आई डी नया नया इनफॉर्मेशन वीडियो कल एक ले आता कि तो तुम्हारे तो एंड लाख इंटरेस्टिंग एंड लिया दी और सवाल तक दिले तो हाँ मुका कमेंट बॉक्स मारे फुसल लेकर या तो बाहर इनस्टाग्राम में जाइर आ रहे फॉलो कर। अल्लाम वरहमतुल्लाहि वबरकातुहु आई लम दे एम एस बेलाल जारा फॉलो शुरू तो होता हो इंदोले अरेंज मैरिज बाबूते आई लेड नंबर वन टिप्स और दे फैमिली डिसीजन या फैमिली डिसीजन मान कि फैमिली मारे फैमिली डिसीजन मानी यान देखी फैमिली जान हो फैमिली जीवा सहब फैमिली जान हो तुम्हारे तुम्हारे जान कि करा फरब एक्सेप्ट करा फरब यान रखे फैमिली डिसीजन यारा तू नंबर टू मार आस दे मोर सपोर्ट या मोर सपोर्ट माने कि यहाँ तो मोर सपोर्ट मानी बेसि सपोर्ट किंतु कि यहाँ मारा मानी यान यूज नगर जो मारा आराम यहाँ तो मानी यूज कर यहाँ देखी तु हार एक थोड़ी तू सपोर्ट पाइबा ला अरेंज मैरिज कर दौले जेनटा ना कि फैमिली तु पाइबा दिन दिन फैमिली तु सपोर्ट पाइबा तुम्हार बाये सपोर्ट कर तुम्हार एगना गोषी सपोर्ट कर तुम्हारे हार एकजने सपोर्ट कर अरेंज मैरिज कर दौले इला नंबर थ्री मारा दल दे लेस प्रॉब्लम्स बिटवीन फैमिलीज फैमिली अकलर माजे प्रॉब्लम हम तुम जो अरेंज मैरिज कर दौली हर खान फैमिली तो बाला गरी दिन हता मिली जुली और कि हता बतार साथे हनेक हम मचर साथे ओबो दिल्ला तु नम्बर फोर मार दल दे लेक्स एक्सपेक्टेंस या एक्सपेक्टेशन मानी कि एक्सपेक्टेशन मानी तुम्हारे कान हनिकाये हता हुए हनिकाये कान कैस दिए या अनरे अहन हन मानी लो अंगान दे एक्सेप्टेंस। तो ये आन मारे तुम एक कान हनिकार तुम्हार फैमिली मेम्बर मारे अरेंज मैरिज मारे यानब देखी तुम हन एक जनर एक कान हता हो यान मानी हम लोब मानी तुम्हार हता हम चल सी आन मारे हता टोटल हता हल दर फोन दे यान लान नम्बर फाइव मार आ लेस अंडारस्टैंडिंग या लेस अंडारस्टैंडिंग मान कि अंडारस्टैंडिंग मानी बोजन तुम्हारा दिन मिया बेबी हो एतरार मजा हाले कि हम बोजनर हम क्या हमें नया मेरेज कर दे टाइम एजन एजन नबुझे एजन एजन फुरान बाद बुझे बुझे दे एस ट्राइन इन रोज नजर आई सिर्फ तुम्हारे बालाई हन्नान बुरा हन्नान यहाँ शिकायत सैड दी यहाँ होते सैड दी तो यहाँ लाभरी और यहाँ मजा हाले कि हम अंडारस्टैंडिंग बेसि हम जाए नम्बर सिक्स में रहा दिले मोर इंटरफेरेंस या इंटरफेरेंस मानी कि इंटरफेरेंस मानी हल्दी यहाँ देखी तुम तुम्हारा दिन जन एक हन एक हम घर या तो तुम एक बिजनेस घर एडे मजा हाले हनिका आयर एक किसु हन गान यहाँ हल्दे इंटरफेरेंस। तो ये आयो तुम्हारा जियान अरेंज मैरिज करवा यहाँ मारे बेसि इंटरफेरेंस सकल आइब बर्थडे मन से आयर बर्थडे ठुकब तुम्हार फैमिली एक बार होन तुम्हार बाई एक कान हो तुम्हारे इते इते एंडिला एंडिला इंटरफेरेंस सकल बेसि यहाँ मारे शेष यहाँ यहाँ सायन दौले आबार लाफ मेरी से मारे लाफ मेरी से मार कि गुनारी आसे कि फायदा आसे या इनर बाबूते साहिब नंबर वन मार आ लाफ मेरी से मारे ओम डिसीजन तुम्हें फॉल शुरू तु तुम्हार तो जान कौन लाइब तुम्हार तो हाला रांगा गोरा बाला बुरा बेकुरुन तुझे होने से सर डिसीजन तुम खुद ले पारा तुम निजे निजे जेंडिला बुझो एंडिला
ডিসিশন লৈ পাৰিবা ইয়া নম্বৰ লাভ মেৰিছ মাৰ এণ্ডিলা নম্বৰ টু মাৰ আছিল যে লেছ ছাপৰ্ট ছাপৰ্ট হম পাইবা যেনিলা ফেমিলিত তো হম ছাপৰ্ট পাইবা তোমাৰ হনে গোৱা গানা গৈছে তো হনে ডাক তো তুমি বিলকুল ছাপৰ্ট নাভাইবা লাভ মেৰিছ মাৰে এণ্ডিলা ৰাতু নম্বৰ থ্ৰী মাৰ আছিল লাভ মেৰিছ টিফ মাৰে মোৰ প্ৰব্লেমছ বিটুইন ফেমিলিজ ফেমিলির দরমিয়ান মারে বেশি কি হইব হজ্জা ফজা দেব জাইলানে কি আরে মালা ভাতর হতো মর তাতর হতো বেশি হজ্জা ফজা দেব লাভ মেরিজ গর দলে ইন যদি করি বলাছে হেন পদ্মা সিন যদি টাকা দেওয়ালে লাভ করিস আর তু নম্বর ফোর টিপস অয় দে মর অ্যাকসেপ্টেন্স বেশি কি তাইব এজনের হতা এজনে মানা মানি ইয়ান বেশি তাইব তুই একখান হন হতা হয়েছে নাকি অহন কি করে লইব মানি লইব ইয়ান মারে অহন তর হতা চলিব অহন মানি লইব নম্বর ফাইভর লাভ ম্যারিজর টিপস আছে দে মোর আন্ডারস্ট্যান্ডিং আন্ডারস্ট্যান্ডিং মানে বোঝন অন্ধার অলরেডি হই তই হন একখান হতা মারে মিস আন্ডারস্ট্যান্ডিং নেব বেশি আন্ডারস্ট্যান্ডিং নেব এজনের এজন তোমার সুন্দর করে বুঝিবা লাভ ম্যারিজ দে কেলা তোমরা অলরেডি কি আসিলা দিয়ার হতা এজনের এজন জানিওর ননি সিজে নম্বর বাকি বজে দে ইয়ান লাভের মোর আন্ডারস্ট্যান্ডিং থাকিব লাভ ম্যারিজ মারে নম্বর সিসর টিপস অয়ে দে আখিরি টিপস কিন্তু কেন বেশি বালা হতাই লাগে তো বেকুন তো আর একখান টিপস এম বালা লাগে ইয়ান হল দে লেস ইন্টারফেরেন্স নম্বর সিসর টিপস তো ইয়ান ইন্টারফেরেন্স হাতে বালা খেলা লাগে হলে তুই একখান হন একখান হাম গর নাকি তোমার হামি আনমার হনেকে ঠ্যাং নড়াইব হনেকে কিছু হনে পারিব কেলা জান তুমি খুদি হাম গর যদি তোমার ডিসিশন তোমার গিয়ে আন লাভরিওরে একখান হাতে আমি বেশি বালা লাগে তো এদিন টিপসর ভিতরে তো অনুরাধ তো এডে ভিতরে হন টিপস গান বালা হন টিপস গান বুড়া হন বেকুনে কমেন্ট বক্স মারে হাম কাল জানাই আরে ভিডিও বল যে এদ্দুর আজ যার ভিডিও গমারে আরা আজ সিফ অনুরার ইয়ান দেখা দিই দেখি লাভ মেরে শুদ্ধ অ্যারেঞ্জ মেরে সব মারে কি ডিফারেন্স গান আছে দি হন্যান মারে কি গুণারে আছে হন্যান মারে কি লাভ গিন আছে ইন দেখা দিয়ে দি তাই আল্লাহ হতা সোয়াল ইন বেশি একখান বড্ডা ডিফিকাল্ট সোয়াল আসছিল কিন্তু ডিফিকাল্ট সোয়াল হলিও কিন্তু যে তারা এনলে লাভ মেরে শুদ্ধ অ্যারেঞ্জ মেরে গজে আছে এতরা তোমায় ফুসাল লয়রে রিসার্চ করি খেসু এন্ডলা করি সোয়াল ইন অনরারে টিপস ইন দিয়ে দিই তো ইয়াই অনরারে ইয়ান ডিসাইড করি ন হইন দেখি ইয়ান ন হইন দেখি তুমি লাভ ম্যারেজ করো অ্যারেঞ্জ ম্যারেজ করো ইয়ান আর আতর হতা নয় ইয়ান আর হতা লয়রে কিছু নইব ইয়ান অনজিম্মাইয়া অন্যরে সিরিফ আই কনফিউজ আসিল দিব কনফিউজ ইয়ান দূর করে দিদি লাভ ম্যারেজ মানে আর কি আর হার গো ফোন দেওয়া হনি পারি ইন হতা লাভ ম্যারেজ করলে কি ফায়দা গিম ফাইম অ্যারেঞ্জ ম্যারেজ করলে কি ফায়দা গিম ফাইম ইনর দরমিয়ান মাঝে ইয়ান কনফিউজন আসিল ইয়ান দূর করে দিয়ে দিয়া তো অন্যরা তো ইয়া বুঝি ফাইজ ভালো আই খুব সুন্দর করে ওরে আর যদি ইয়ানের সম্বন্ধে অন্য হন টপিক্সের বাবদে কিছু সোয়াল দেখা দিলে আর কমেন্ট বক্স আমার হ্যাঁ আমাকে জানাইও তারপর আর ইনস্টাগ্রাম আমার অদে যাইরে ফলো করো ফলো করি বাদ কিছু সোয়াল দেখা দিলে এটা ফুসার লেখা দিবে আমি অবশ্যই হ্যাঁ আমাকে কোশিশ করছি অন্য সোয়াল আর জবাব দিবার লাগবে আর ভিডিও বানা দিবল ওনারা জিয়ান টিপস মাগো তো জিয়ানোর বাবদ আমি জানি ইয়ান ওনারাই শিখে বললা হ্যাঁ আমি সেটা রেডি থাকি আর ড্রয়িং গাবা এন্দোলা বড়ি হয়ে তো ভিডিও গা যদি ওরে একা করে দোষ তোরা করে যদি হেল্পফুল হয়ে দলে আরোগ্য বাইরে হ্যাঁ আমাকে শেয়ার করো আজের ভিডিও বল দিয়ে দূর আসসালামু আলাইকুম ওরহমতুল্লাহি আবরকাতু সি ইউ ইন দ্য নেক্সট ভিডিও